घरो साहेबा उन रिक्वेस्ट कदम तो सुर सुणी के हवा से उन्हें तहक़ीक है वेड तुझे ना वाजब ओड मंगाएं री थे री थूणी तू छप्पर तू छाँ कुड़ो कहएं तोखें मालूम सबकी उन मोजो है शाह लतीफ ज निरलाणी शाह लतीफ जो नजरियो शाह लतीफ़ जे सुर सुहिणीअ बाबति डॉक्टर गुरुबख़्शाणी साहब जो चवणु आहे त उन जो असली नालो सुर तोॾी आहे ऐं हिंदुस्तानी गवैयनि मूजिबि इहो हिकु रागिणीअ जो क़िस्म आहे जीअं त हिन सुर में सुहिणीअ जी सूंह ऐं सदाकत जो बयानु कयलु आहे इन करे इहो सुरु सुन्या, सुर सुहिणीअ जे नाले सां मशहूरु थियो रिवायतुनि मुताबिक़ हीअ सुर हीउ दास्तान पंजाब जे चनाब नदीअ सां लाॻापियल आहे पर सिंध में बि क़दीम दौर खां वठी लोक अदब तोड़े क्लासिकी अदब जो हिसो रहियो आहे ऐं रुमानवी दास्तान हुजण जे बावजूदि ही सुर पंहिंजे मौज़ूअ जे, जे लिहाज़ खां शाह लतीफ़ जे ॿियनि सुरनि ऐं किरदारनि खां मुख़्तलिफ़ु ऐं निरालो आहे सुर सुहिणीअ खे समुझण जा ॿ पासा आहिनि हिकु रुमानवी दास्तान उन जे मुतलिक़ यानी वाक़ियाती ऐं ॿियो आहे अलामती समाज में सुहिणीअ जे किरदार बाबति इहो तसवरु आहे त हूअ पंहिंजे वर ॾम जे हूंदे पंहिंजे महबूब मेहार यानी साहड़ सां मिलणु वेंदी हुई इन करे संदसि इहो अमल समाज में ख़राबु लेखियो वञे थो बल्कि सुहिणीअ जो त सदियूं पुराणो किसो आहे इहो वाकियो अॼु जे दौरु जदीद टेक्नोलॉजीअ वारे दौर में बि समाज में क़ाबिले क़बूलु न हूंदो यकीननि इहो अमल न रुॻो मज़हबी बल्कि समाजी ऐं इख़लाक़ी क़दुरुनि जी बि नफ़ी कंदड़ु आहे पर इन सां गॾोगॾु असांखे इहो बि ॾिसणु घुरिजे त दुनिया जे कंहिं बि मज़हब में निकाह या इज़ निकाह या इज़वा जी रिश्तो तॾहिं जाइज़ु थिए थो जॾहिं उन में छोकिरे ऐं छोकिरीअ जी रज़ामंदी शामिल हूंदी आहे तारीख़ में बयानु हिन दास्तान मूजिबि ससुअ खे ॾम सां निकाह थियण खां अॻु में ई महिर सां मुहबत हुई पर जेकॾहिं खेसि मुहबत न बि हुजे हा त बि हूअ ॾम सां शादी करण जे लाइ कतई रज़ामंद न हुई ऐं उहा बि का नई ॻाल्हि नाहे अॼु बि असांजे चौधारी केतिरा ई अहिड़ा मिसाल मौजूदु हूंदा जिते छोकिरनि ऐं छोकिरियुनि छोकिरियूं त छा पर छोकिरनि जी बि रज़ामंदीअ ख़िलाफ़ु ज़बरदस्तीअ जूं शादियूं कराए संदन ज़िंदगीअ खे समझोतनि ऐं क़ुर्बानीनि जी आड़ाह में विधो वेंदो आहे नतीजे में अहिड़नि माण्हुनि जी सॼी ज़िंदगी या त रुॻो हिकु खोखलो जिस्मानी रिश्तो निभाईंदे ॿार पैदा कंदे ऐं पालींदे निभाईंदे गुज़ारी वेंदी आहे या वरी हली हली उहे घर अॻिते हली रही वेंदा जेको रुझान अॼुकल्ह वधंदो नज़र अचे थो ऐं रेयर केसिस में बाद में मुहबत थी वेंदी आहे ऐं इहो सिलसिलो रुगो अॼु जो न आहे सदियुनि खां जारी आहे ऐं जेको समाज जो हिकु वॾो मसालो पिणु आहे हिते असांखे समुझणु घुरिजे त शाह लतीफ़ु महस हिकु दास्तान गो शाइरु नाहे बल्कि हू हिकु मुफ़क़िरदबिर ऐं समाज जे रहबर जी हैसियत में औरतुनि सां सदियुनि खां थींदड़ अहिड़े जबरी फ़ैसिलनि ते आवाज़ु उथारींदड़ ऐं इन सिलसिले में पंहिंजो नज़रियो ॿुधाईंदड़ु आहे शाह साईं सुहिणीअ जी तमसील में सिंधु तोड़ी दुनिया जी उन्हनि सभिनी औरतुनि जे ज़िंदगीअ ते मड़ियल अहिड़नि जबरी फ़ैसिलनि बाबति पंहिंजो हिकु मुनफ़र्दु नज़रियो बयानु करे थो हू चवे थो त साड़ धारा सुस सा, सारा, सारा सस साड़ साड़ धारा ससु सुहिणी अधोती आहे साड़ धारा सुहिणी अधोती आहे कुंडियूं जो काहे पासे ताईं पाक थिए यानी पंहिंजे महबूब सां मिलण खां सवाइ हूअ अधोती आहे हूअ मेरी आहे हूअ धोतल मुकमिल जॾहिं त हुन सां जॾहिं हुन जी मुलाक़ात थिए थी त हुन में कम्पलीशन अचे थी हूअ पाक थी वञे थी ऐं हूअ उन उनसां मिलण खां उन मोहबत हासिलु करण खां पोइ पाक थी वञे थी वरी चए थो त साड़ धारा सुहिणी निसोरी नापाक निजासत ना करे उन्हीअ जे ओताक उहे जे खीरु प्याक पासे तनी पाकते इन जो बि साॻियो ई पसिंज़रु आहे इहा हकीत आहे त औरत ज़िंदगीअ में सिर्फ़ु हिकु भेरो मुहिबत कंदी आहे ऐं उन मोहबत में पाकीज़ा हूंदी আই আই সোਣੀ আব কয় কেড়ি বড়ি গাল থি শাহ সাহেব সংসদ মেহার কা সওয়াই কেহে বে মানু জেসাহু মহব্বত করে থি উন কা সওয়াই কেহে বে মানু আসা মহব্বত জো ঢোং রচায়না কে ইয়া মহব্বত জো নালো দেন কে বদিয়ান্তি নিজাতত আই জবরদস্তি আজে রিশতে কে জবরদস্তি আজে রিশতে কে নিবাণ নাপাকি সমজেতো न रुगो एतिरो बल्कि हू संदसि आज़ादीअ जी मज़बूतीअ हू संदसि इरादे जी मज़बूतीअ सां मंज़िल हासिलु करण लाइ बेड पाईअ ऐं जान जी परवाह न करणु वारी ज़रत खे पिणु मिसाली सम्झे थो जंहिं दरिया जी दहशत ऐं छोलुनि जा कड़का कंहिं बि माण्हूअ जे इरादनि खे टोड़े सघनि था उते सुहिणी इन ई उन दरिया में पंहिंजे महबूब खे ताईं मिलण लाइ ऐं पंहिंजी मंज़िल ते पहुचण लाइ बिना कंहिं हबक़ ऐं डपु ड्राव जे उन में काही पवे थी ऐं ज़िंदगी विञाइण जे बावजूदि संदसि अखियुनि में मंज़िल ते पहुचण जो ओसीड़ो मौजूदु रहे थो छाकाणि जो हूअ उन मंज़िल खे हासिलु करण में कामयाबु नथी बिटाई संदसि इन दर्दीली कैफ़ियत खे इंतिहाई गहराईअ सां महसूसु कंदे चवे थो साइर ॿोड़ी सुहिणी नकी ढोरे ढंढ वॾो साइरु आहे وشال विशालु दरियाउ आहे ऐं जेतिरो सुहिणीअ जो अज़मु वॾो आहे जेतिरो इरादो वॾो आहे जेतिरी हूअ जज़्बे में पकी पुख़्ती गहरी आहे त उनखे ॿोड़नि लाइ बि विशाल दरियाउ आहे कंहिं ढोरे ढंढ में नाहे ॿुढी सहसी साइर ॿो ॿोड़ी चए थो साइर ॿोड़ी सुहिणी नकी ढोरे ढंढ अखियुनि अखियुनि मंझि उकंढ मुयाई मयार ॾे जॾहिं हूअ मरी वई आहे उन जे बावजूदि हुन जी उहा जेका तशनीकी आहे उनजो जेको उहो मुहबत जी गहराई आहे उहा ख़तमु न थी वई आहे इहा इंटेंसिटी आहे सुहाईअ जी सुहिणीअ जी मोहबत जी सुहिणीअ जे इश्क जी अहिड़ी इंतिहा संदसि अज़म ऐं इराधे खे ॾिसी पाण दरिया ई लॾी थींदो थी वञे त मां कंहिंखे ॿोड़ियो भिटाई चवे थो त सा ससीं साहिड़ ॿोड़ियूं मुंद ॿोड़ियो महराण भिटाईअ जे रिसाले में असां ॾिसंदासीं केतिरनि जायुनि ते हू इंटेंसिटी बयानु करण लाइ पचण घणा पचाया तू पचण खे पचाए यानी पचण खे बि पचाए छॾि तूं अहिड़ो थी जो पचणु पाण चए त मूंखे कंहिं मूं कंहिंखे पचाए त साॻी ॻाल्हि चए थो त मुंद ॿोड़ियो मेराणो उहो उहो महिराण जेको केतिरनि ई ॿोड़नि केतिरनि ई माण्हुनि खे ॿोड़ण वारो आहे अॼु सुहिणीअ जे अज़म इरादे ऐं उन जी मोहबत जी गहराईअ खे ॾिसी पाण शर्म में ॿुॾी वियो आहे ससी साहिड़ ॿोड़ियूं मुध ॿोड़ियो मेहराण वह विञायो पाण हणे कंध कपनि सी उहे लहरूं जेके आहिनि से उन पंहिंजी गिल्ट में ऐं उन पंहिंजे उन सम्झनि था त असां छा करे छॾियो ऐं हू कपनि सां पंहिंजा जेके आहिनि से कपनि सां वञी करे पंहिंजो पाण आणनि थियूं इन समूरे मुशाहिदे में शाह ससुईअ जे उन अमल खे हिकु कमज़ोर औरत पारां पंहिंजे मथां ज़बरदस्ती मढ़ियल फ़ैसिले ते मज़ाहिमत ऐं फ़रसूदा रिवायतुनि जे तसल्लुत खां इनकार जी जुरत सम्झे थो हू मज़लूमनि ऐं औरतुनि जे हामी ऐं समाज जे रहबर जी हैसियत में ससुईअ जी इन मज़ाहिमत ऐं जुरत वारे अमल खे ग़लति नथो सम्झे हिन सुर में औरत जी ज़ात संदसि अहसासनि उन जे हक़नि लाइ इज़त एतिराम ऐं अक़ीदत जो शाह साईंअ भरपूर इज़हार पेश कयो आहे शाह लतीफ़ सुहिणीअ जे किरदार जी तमसील में समाज खे इहो पैगाम ॾियणु चाहियो आहे त नियाणियुनि जे हक़नि खे सम्झो वञे जेका अॼु जे दौर जी बि हिकु वॾी नीड आहे ऐं अॼु जे दौरु में बि हिकिड़ो वॾो चैलेंज आहे हू चए थो त नियाणियुनि जे हक़नि खे सम्झियो वञे सदन ज़िंदगियुनि खे पंहिंजीअ अञा ऐं मुदे ख़ारिज रीतुनि जो कैदी बणाइण बदिरां खेनि संदन ख़ुशीअ जी ज़िंदगी गुज़ारण जो मौक़ियो ॾिनो वञे हिन हीउ त इहो सुर जे दास्तान जो हिकिड़ो पहलू ऐं हिन खां अलावा हिन सुर में अलामती बे घणा ज़ाविया मिलनि था हिकिड़े ॻाल्हि जे लाइ असां ॻाल्हि कयूं था हिन हिन ई सुर में भिटाईअ जो हिकिड़ो बेतु आहे तमामु मशहूरु बेतु आहे सभिनी ॿुधो जेतो बेत भाया से आयतूं आईनियोमन लाइ प्रिया संदे पार ॾे मूंखे कोई इन ॻाल्हि ते को सैकेंड ओपिनियन हिन ते मां नथी सम्झी सघां त आयतुनि जे लाइ असां वटि हिकिड़ो अक़ीदो आहे त इहो क़ुर पाक जे आयतुनि जे हवाले सां आहे भली सही ॻाल्हि आहे हर कंहिंजो पंहिंजो नज़र इहो आहे पर लुहत जे हिसाब सां अरबी बोली जे, जे इन लफ़्ज़ जी चिंद या असुल माना जे हवाले सां जेकॾहिं ॾिसूं त आयत लफ़्ज़ जी माना आहे अलामतूं ऐं बिठा ई पाण पंहिंजे बेत जे इहो बेत में चवे थो त जेतो बेत भाया ही जेके तव्हांखे महज़ बेत था लॻनि महज़ शाइरी महज़ दास्तान लॻे थो सुहिणीअ जो इहे सिर्फ़ु बेत न आहिनि इन में लिकियलु अलामतूं आहिनि इन में निशानियूं उन्हनि अलामतुनि खे उन्हनि निशानियुनि खे उन उ उन उन्हनि ॻाल्हियुनि खे उन्हनि रमज़ुनि खे सम्झण जी ज़रूरत आहे ऐं जॾहिं तव्हां उन्हनि खे सम्झंदो उन्हनि खे उन्हनि उन्हनि ताईं सम्झ ताईं पहुचंदो तॾहिं तव्हांखे उहो रस्तो मिलंदो त जंहिं रस्ते जी ॻाल्हि कयल आहे नियोमन लाइन प्रिया संदे पार हिन बैदि जे ज़रिए शाह साहबु सौ सूधो पंहिंजी <ण्ची> शाइरी <ण्चार्ण> में मौजूदु अलामती पैगाम <णगाण> खे <णगे> सम्झण <णगाण> जी ॻाल्हि कई आहे जंहिंखे पुरिजी परूड़े पंहिंजी मंज़िल जे रस्ते ते पहुची सघे थो हाणे हिकिड़ी अलामत जे, जेका मुखे जी जेका मूंखे सम्झि में आई आहे अञा गुनागुन हूंदियूं उन जी मां ॻाल्हि कयां थी जहिड़ीअ रीति सुहिणीअ खे ड्रोह सां कचो घड़ो ॾेई करे मरण लाइ छॾियो वियो हुओ साॻिए रीति भिटाईअ जे दौर में हिकु ॿियो ड्रोह थियो कलोड़नि जे दौर जी तारीख़ पढ़ंदासीं त हिकिड़ो तारीख़ी वाकियो शाह इनायत शहीद जो उनजी सोशलिस्ट तहरीक जे अवाम में उभरणु ऐं पोए समाज जे जागीरदारनि पीरनि वॾेरनि ऐं हुकुमराननि पारां संदसि उन इनक़ाबी तहरीक खे कुचलण लाइ खेसि ड्रोह सां शहीद करण बाबति आहे इन डिटेल्स मूं पेपर में लिखिया आहिनि पर हिते वक़्त जी कमीअ जे करे इहो वाक़ियो सभिनी ख़बर आहे इन इन डिटेल में नथी वञा हिते सोचण जी ॻाल्हि आहे त शाह साहब हिकु पासे हिकु कमज़ोर औरत जे ॿुॾी वञण बाबति संदसि हक़ जी ॻाल्हि अलल ऐलान करे थो त ईअं कीअं थो मुमकिन थी सघे त हज़ारे माण्हुनि जे बेगुनाह मारिजी वञण जे वाक़े ते ख़ामोश रहे हिकिड़े वॾे स्कॉलर खां मूं हुन जो सुवालु पुछियो त हुन चयो त पोइ भिटा ई शाइरु हुयो मुफ़िर हुयो ठीकु आहे साफ़ी थोरी हुजे रिपोटिंग रुप, रुप, करे न हो रिपोटिंग न करे हा पर मुदबिर

हज़ारे माण्हुनि जे बेगिनाह मारिजी वञण जे वाक़िए ते हू कीअं पियो ख़ामोश रही सघे शाह लतीफ़ जे हिन सुर में कुझु बेत सिधो सौ शाह इनायत शहीद जी अक़ीदत में संदसि नज़रिए ऐं शहादत बाबति मिलनि था नज़रियो ज़ाहिरा उहो सुफ़ी नज़रिए जो माण्हू हुओ ऐं हिकिड़ो बेत जे जंहिंखे सम्झो वेंदो आहे त भिटाईअ रुॻो शाह इनायत लाइ

त सारे सि हिनखे ससुई जे बाबति समुझो सुहि माफ़ु कजो सुहिणीअ जे बाबति सम्झो वेंदो आहे त सुहिणीअ खे चयो आहे त सुहिणी ऐं तूं शरीरियत ते थी हल ऐं पंहिंजे मुड़ुस सां सिधो सो थी हलूं इहो कहिड़े रस्ते ते हली आहीं जॾहिं त इन में जेको हक़ीक़त ऐं तरीक़त ऐं मार्फत जो जेको बयानु आहे त ससु त हिकिड़ी मासूम छोकिरी उन जी कहिड़ी ख़बर आई हूअ त पंहिंजे में मगन हीअ ऐं गुम हुई हूअ त एॾी वॾी स्कॉलर बि कोन आई त हीअ कहिड़ी ॻाल्हि कई आहे भिटाईअ हिन खे समुझण जी ॻाल्हि आहे जेतो सा रे संदो सुहिणी हाणे सुहिणी हिते अलामत आहे सा रे सिखु शरीयत संदो सुहिणी तरीक़ तिखो वहे हकीकत जो हक मरफ़त मरक

हुकुमरान पंहिंजी पीरी मुरीदी ऐं हुकूमत बचाइण में रुधयल हुया अहिड़ियुनि हालतुनि में माण्हुनि में हौसले पैदा करणु पंहिंजे वजूद जी बका लाइ ज़ुरत पैदा करण जी ज़रूरत हुई ऐं इहो कमु शाह साहब कयो हिते संदसि पैज़गाम में साहड़ अवाम लाइ समाजी ऐं सियासी शूर ऐं आगाहीअ वारी मंज़िल तौरु ऐं जहालत ऐं ग़ुलामीअ खां आज़ादीअ जी मंज़िल जी अलामत तौरु बि नज़र अचे थो छा साहब जे इन जंगो जिदल वारे माहौल में मायूस थी वेठल माण्हुनि में जज़्बो ऐं शौर पैदा करे थो ऐं सदन रहनुमाई करे थो त हिन मुसीबत जे दरिया खे वॾो न सम्झो तोड़े जो एॾो वॾो ॾहका थियो आहे चारि पंज हज़ार माण्हू हिकिड़ी हिकिड़े हमले में ख़तमु थी विया ऐं चयो वञे थो त पंजवीह हज़ार माण्हू हुआ जेके जिनि बाद में क़बरूं मिलियूं इजतमाही इन जंगो जुदल वारे माहौल में मायूस थी वेठल माण्हुनि में जज़्बो ऐं शौर पैदा करे थो ऐं संदन रहनुमाई करे थो त मुसीबत जे दरिया खे वॾो न सम्झो बल्कि अञा वधीक मुश्किलातुनि खे मुंहुं ॾियण लाइ पाण खे रखो हू मुस्तक़बिल जी ॻाल्हि करे थो चए थो वाह वहन नवां अञा वह अॻे थियो वाह वहन नवां अञा वह अॻे थियो घरु वेठियूं घणा करियो सर्तियूं संगा संग सवां उहे जेके ख़ामोश थी वेही रहिया आहिनि चवनि था बसि हाणे नथा करे सघूं उन्हनि खे मुखातिबा घर वेठियूं घणा करियो सरतियूं संग सवां सूरत जा साड़ जी उहा आज़ादी उहो इनकलाब उहो तब्दीली उन जी ॻाल्हि करे थो त सूरत जा साड़ जी साॼे ॾिठी आहे हिकु भेड़ो जे उनखे तसवुरु कयो ऐं समुझो त हूंद न पलियो मान घिड़ो सभु घड़ा खणी इन्हनि बेतनि खां अलावा सुर जे केतिरनि ई बेतनि वायुनि में अहिड़ी ऊनी रमज़ समायल आहे जंहिं मां शाह जे असुल फ़िक्र जो मफ़हूम सम्झी सघिजे थो साॻिए रीति सुर जो हिकु बेतु ॾिसूं था चिथो दहशत दम दरियाह जी जित जायूं जानारनि न को संदो सीर जो मप न मलाहनि दरिंदा दरियाह में वाका कयो वरनि सॼा ॿेड़ा ॿार में हलिया हेठि वञनि पुर्ज़ो पैदा न थिए तख़्तो मझां तन कोजो कहर कुन में विया कीन वरनि एॾो कहर आहे जो वियल वेही वापसि ई नथा अचनि उते अणतारुनि साड़ सीर लंघाए थो हिकिड़ी गाइडेंस जी ॻाल्हि करे थो त हीउ अहिड़ो मौको माहौल आहे जिते हिकिड़ी गाइडेंस जी ज़रूरत आहे बेत में दरिया खे समाज जी अलामत बणायो आहे छा चाहे थो दरिया यानी समाज में दहशत आहे जायू जानारनि यानी वहशी दरंदनि जो देरो आहे हिन समाज में हीअ मपु न मलाहनि उन जो मतिलबु आहे त हीअ जेकियूं ॼाणूं आहिनि इहे बि हालतुनि खे मुंहुं ॾियण खां कासिर आहिनि मल्हाह दरिया तोड़े समुंडनि जा स्कॉलर हूंदा आहिनि समुंड में बि खेनि ख़बर पइजी वेंदी आहे त हाणे तूफ़ान अचणु वारो आहे पोइ दरिया जे संधे जी माप जी ख़बर केनि खेनि छो न पवे थी हिन बैदित में दरिया समाज मलाह समाज जे सानि वंदन अण तारुनि अबोझ अवामनि ऐं जानारनि समाज में अनारकी फैलाईंदड़नि ॾांहुं बि अलामतूं सम्झी सघजनि थियूं यानी समाज में वहशी दरंदनि जो ॾेरो आहे जेकी खुले आम पंहिंजी बरबरीयत जो मुज़ाहिरो करे रहिया आहिनि जेको बि हिमत सारे अॻिते वधण जी करे थो उन खे ख़तमु कयो वञे थो जीअं छानायत खे ख़तमु कयो अहिड़े वक़्त में का ग़ैबी कुवत ई मज़लूम आवामनि खे बचाए सघे थी छा डिस डिसाट नथो थिए हू उन एतिरे वॾे वॾे जंग वारे माहौल खां निकिरण खां पोइ उत्साह जी ॻाल्हि करे थो चवे थो त हिकिड़ो हिकिड़ी अहिड़ी कुवत आहे बचाए सघे थी ऐं उहा कुवत आहे एके शौर हिन सुर में शामिलु हिकु वाईअ जो मिसाल वठूं था जंहिंजो बंदि आहे कहिड़े मंझि हिसाबु हलणु मुंहिंजो होतरी इन वाईअ में केतिरियूं ऊनियूं ॻाल्हियूं ज़ाहिर थियनि थियूं पूरी वाई त न कुझु ॿ टे सिटूं मां इन में कयां थी सो न कंहिं शइ में शइ में जेको मंझि तुराब कसरत आहे कुर्ब में इदगाम में अराब इहो इन में ऊनी रमज़ आहे फ़ना विझे फम में कारण थी इंसानु अफ़ज़ल आहे लाज़मी आहे ऐं उनजो जहिड़ो ॿियो कुझु बि न आहे ज़ाहिर सम्झूं था छा वाज़े करणु चाहे थो त ॿधीअ में ताक़त आहे इन करे मुतहिद थियो इनफ़रादी सोच ख़तमु करे इजतमाही मफ़ाद ऐं मक़्सदनि लाइ हिकु थी वञो जहिड़ीअ तरह इदगाम में अख़रु पंहिंजी ज़ाति विञाए जुड़ी वञनि था अहिड़ीअ तरह अव्हां ॿधीअ ऐं इतिहाद सां हिकु कुअत बणिजी वञो इहो सोचण खां सवाइ त केरु ज़बर नीचु आहे के घटि आहे केरु मथांऊं आहे केरु ईचो ऊचो आहे बिना कंहिं मतभेद जे बिना कंहिं फ़र्क़ जे हिक ॿिए सां पेश पेश रहो छो त अव्हांखे अव्हां जो मक़सदु अव्हां जी यकजहतीअ सां ऐं मुनज़िम सां ऐं हिक ॿिए सां मुनज़िमु थियण सां ई हासिलु थी सघे थो ऐं इन मक़सद लाइ कुर्बान थी वञणु या कबाब वांगुरु भुॼी वञण लाइ तयारु रहो पर इन इहा जेका बि स्ट्रगल कयो था इहा ख़ामोश स्ट्रगल कयो इन जो इन जो ॾसु ॿियनि खे न ॾियो थोरो ग़ौर कजे थो त इहो साॻियो दौरु फ्रांस में वॉल्टियर ऐं रूसो पारां आवामी इनक़ाब जी कोशिशि वारो दौरु छा साहब कंहिं अहिड़े सियासी ऐं समाजी शौर वारी तहक़ीक़ हलाइण जी निशानदेही करे थो जंहिं तहत मज़लूम अवाम मुतहद थी करे मुतहद थी करे हिकु कुवत बणिजी उभिरे ऐं समाज में का तब्दीली आणे संदसि इन नज़रिए जे पसमंज़र में संदसि दौर जूं ॿ वॾियूं तहरीकूं हिकु शाइन शहीद वारी जंहिंजो ज़िकर कयोसीं ऐं हिकु ॿी तहरीक हुई कलोड़नि जी मियावाल तहरीक छा साहबु अहिड़ीअ कंहिं बि तहरीक जी हिमायत न पियो करे जेका ज़ाती मफ़ादनि ख़ातिर हलंदड़ु हुजे भली उहा वक़्त जे कामयाबु त वक़्त जी कामियाबु तहरीक छो न हुजे संदसि नज़र में बका सिर्फ़ु अहिड़ी तहरीकुनि जी आहे जिनि बुनिया बुनियाद आवाम में हुजनि जिनि नज़रिया ऐं अमल अवाम दोस्त हुजनि छाकाणि त मियावाल तहरीक पंहिंजी में हिकु कामियाबु तहरीक ज़रूरु हुई पर उन तारीख़ थी कलोड़नि जे दौर में बि आम माण्हुनि सां जेको ज़मीन ज़मीनुनि ऐं जागीरुनि खसण जो या उन्हनि खे उन्हनि खे कब्ज़े करण जो जेको मामिलो हुओ उहो तारीख़ में वाज़े आहे ऐं ॿियो ॻाल्हि त पीरी मुरीदीअ वारी तहरीक ई हिते बिटाई ॿुधाए थो त भिटाई पीरी मुरीदीअ खे क़बूल करण वारो न आहे पीरी मुरीदीअ वारी कंहिं बि तहरीक जे बदिरां हू हिकु सोशलिस्ट तहरीक जो हामी आहे अवाम दुश्मन सोचु अमल तोड़े तहरीक वक़्ती चमक त थी सघे थी पर उहा यकीनी सत ई हूंदी तॾहिं चए थो त हुजे हू हुन तहरीक जी ॻाल्हि करे थो त जेके अवाम पसंदि तहरीक न हुई तोड़े जो पंहिंजे दौर में कामयाबु हुई पर उहा अॼु ओतिरी नाहे जॾहिं त शाइनायत तहरीक जो असरु हाणे बि असां पहुची सघूं हीअ त शाह जी अच्छा हीअ ॻाल्हि कलोड़ा हुकुमरान शाह इनायत जे ख़िलाफ़ु हुआ ऐं हू शाह लतीफ़ जे ख़िलाफ़ु साज़िशूं पिणु सट ईंदा हुआ अहिड़े माहौल खे सम्झंदे शाह यकीननि कलोड़ीअ जी, जी यकीनन, कलोड़नि जी, जी पीरी मुरीदीअ तहत शुरू कयल तहरीक खां मुतासिर न हूंदो ऐं मुमकिन आहे त इन करे ई हुन कंहिं नए रस्ते जी ॻाल्हि कई हुजे जेको कंहिं बि गुनाह सवाब वारी ताराज़ीअ खां हटियलु हुजे यानी पीरी मुरीदीअ वारे तसल्लुत खां हटियलु हुजे ही शाह साहब जी वाईअ जा कुझु बेत हुआ अहिड़े तरीक़े सां कुझु ॿिया बि बेत आहिनि पर हिते एतिरो वक़्तु न आहे अहिड़ीअ तरह ॿियनि बेतनि में बि अहिड़ियूं अलामतूं आहिनि जिन मां ज़ाहिरु थिए थो त शाह सुहिणीअ खे अलामत बणाए वक़्त जे राय जे रीतुनि रवाजनि ऐं निज़ाम खां इन इनकार ऐं बग़ावत करे थो समाजी इर्तिक़ा लाइ के नवां रस्ता के नयूं राहूं अपनाइण जो पैगाम ॾिए समाज के नामनासिब हालतुनि ते समझोतो करण खां इनकार इनकार करे नफ़े ऐं नुक़सान जी परवाह करण खां सवाइ पंहिंजीअ मंज़िल ॾांहुं विख वधाइण जी गाल करे तो हू समुझाइणु चाहे थो किनारे ते बि दरियाह जे लहरुनि खां डिगणु माना समाजी उथल पुथल ते वाइड़नि वांगुरु वाइझाइणु को जतनु न करण लाइ पंहिंजो या शौर इस्तेमालु न करणु पंहिंजी ज़िंदगीअ खे बेवकूअत ॾिम खे ख़बर हुई त सुहिणी महिरार सां मिलणु वञे थी ऐं ताना बि हणे पियो यकीननि सुहिणीअ जे मारण जी साज़िश में हू पिणु शरीकु हो सुहिणीअ खे ईअं मारण मां इहो बि महसूसु थिए थो ॼण कंहिं खेसि अणिसिधीअ तरह कारी करे मारियो वञे ऐं हिक तरह सां शाह जे पैगाम मां असांखे इहो बि महसूसु थिए थो त हू उन वक़्त जे कारीअ करे मारण जे उन रस्म या उन रवाज जे ख़िलाफ़ु हुओ इन करे ई हुन सुहिणीअ जे किरदारु खे वाज़े करे पेश कयो आहे शाह ॿुधाइणु चाहे थो त हक़ जी राह ते हलण वारनि ते आङुरियूं बि खॼंदियूं तनक़ीद बि थींदी आहे पर उन्हनि खे पोइ बि पंहिंजो सफ़रु जारी रखणो आहे चे थो इश्क़नि खे अहिड़ीअ तरह जॾहिं हिन सुर जो अभ्यास करे थो कजे थो त केतिरा ई अहिड़ा नुक़्ता साम्हूं अचनि था जिन मां ख़बर पवे थी त शाह रुॻो हण भाला विड़ाकरे आॾी ढाल म ढार वांगुरु सौ सूदो ज़ुल्म ख़िलाफ़ु ऐलाने जंग न कयो आहे बल्कि हुन हिकु मुखालफ़तुनि मसलियतुनि मुनाफ़िकतुनि वारे दौर में हर मामिले जो तज्यो करे ख़ामोशीअ ऐं इतिहाद सां नए इनकलाब जी तहरीक हलाइण जो बि घसु ॿुधायो आहे हुनखे चङीअ तरह ख़बर हुई त दुनिया खे दुनिया सुहिणीअ खे खे तनक़ीदी अखि सां ॾिसंदी ऐं सुहिणीअ बाबति चयल हुनजे सुर खे बि तनक़ीदी अखि सां ॾिसंदी पर इहो बि हुनखे यकीन हुयो जॾहिं तनक़ीदी अखि सां ॾिसंदी तॾहिं भिटाईअ जे भिटाईअ जे पैगाम खे ऐं संदसि इन सुर में जेका पिना जेको पैगाम आहे उन ॻाल्हि खे ऐं संदसि फ़िक्र खे सम्झंदी तव्हांजी वॾी महिरबानी